छत्तीसगढ़ के दाई, दीदी, भाई, बहिनी मन से मोर एक सवाल हे। आज जे मन पिक्चर देखे आए हे, आखिर छत्तीसगढ़ म कोन हे सुपरस्टार, नया कलाकार या पुराना कलाकार? तो आज हमन राय ला जानबो, जे मन लाइन लगा हे। अउ भाई, तोर चेहरा के स्माइल बतात हे, भारी खुश हस। हाँ, बहुत खुश हूँ भैया। कैसे हस यार? हाँ? काम धंधा ल छोड़ के पिक्चर? ओ, काम अभी, मतलब आज लास्ट तारीख है ना। हाँ। तो अब लास्ट तारीख के, पहली तो नहीं आ रहे हूँ, आज लास्ट के कैसे होही करके देखे बर। अभी तक कै ठन छत्तीसगढ़ी पिक्चर देखे हस जी? मैं एके ठा देखे हूँ, सुहाग पिक्चर देखे रहे हूँ पहली बार। हाँ, ओकर अलावा वो नहीं देखे हूँ। छत्तीसगढ़ के भाई बहिनी, दाई दीदी, सबो झन से मोर एक सवाल हे छोटे से, आखिर छत्तीसगढ़ म सुपरस्टार कोन हे, नया कलाकार या पुराना कलाकार या जनता? बताओ जी। छत्तीसगढ़ म सुपरस्टार तो जनता ही होही। तो आप मन सब झन कोन ला बोलथव? कोनो अउ ककरो नाम ला लेत रथे? अब हमार हिसाब से तो पता नहीं। पता नहीं जी, भाई ला पता नहीं है। भाई, एती देख जी। अच्छा। हमार तड़फड़ में स्वागत है। हाँ भैया, जय जोहार भैया। कैसे हस यार? ठीक हो भाई। एक छोटा कन सवाल है। बताना जी। छत्तीसगढ़ म नया कलाकार, पुराना कलाकार, आखिर सुपरस्टार कोन है? फिल्म के कहानी, जनता? सबो झन हे, हाँ। सबो झन? तो भाई के कहना है सबो झन हे सुपरस्टार। अच्छी बात है भाई। तो एती बार चलथन दाई, पाँव परत हवो, कहाँ ले आहस? अश्वनी नगर। अच्छा, अश्वनी नगर। कैसे चलिस पिक्चर के बारे में पता? इंस्टा में देखे हैं। इंस्टाग्राम में देखे हस। दाई, नानुकुन सवाल है, छत्तीसगढ़ के सुपरस्टार कोन है? नया कलाकार, पुराना कलाकार? मेरे को अमन कुरैशी अच्छा लगता है और बाकी मैं नहीं जानती भाई। अच्छा, बाकी मन दूध भात है। हर पिक्चर देखती हूँ लेकिन। अच्छा। दाई, तै कति कोन टाइम खुश रहस वो? अच्छा जी, दीदी, आप मन कल भी आ रहे हो लगत? नहीं, नहीं आ नहीं आ रहे हो। एक छोटे से जवाब है मोर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, भाई, बहिनी मन सो, जे मन राजनीति म आंदोलन भी करथे, धरना प्रदर्शन करके हमारी मांगे पूरी करो कथे। हमन छत्तीसगढ़ के कल्चर ला आगे बढ़ाथन सिनेमा के माध्यम से। तो आप मन छोटे से राय दो, छत्तीसगढ़ म आखिर सुपरस्टार कोन है? नया कलाकार, पुराना कलाकार? नहीं पता। हैं? नहीं पता। नहीं पता। लागत है हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन सबो झन कंफ्यूज है, आखिर सुपरस्टार कोन है? हमन बताबो आखिर सुपरस्टार कोन है। फिल्म कब से देखत हव दीदी आप मन छत्तीसगढ़ी? बहुत दिन से। बहुत दिन से। कैसे लगथे हमर छत्तीसगढ़ी? अच्छा लगता है। अच्छा, सिनेमा ल सपोर्ट करे बर हमन ला फ्री म फिल्म देखना चाहिए या टिकट लेके? टिकट लेके। टिकट। जी, बहुत अच्छा सोच है हमार दाई दीदी भाई बहिनी मन के। दाई ह तो नहीं गोठियात हे, खाक नहीं आत, इसे लागत। छत्तीसगढ़ के आदमी छत्तीसगढ़ी पिक्चर ही अच्छा लगेगा भैया। हाँ। हम लोग आते हैं, जो भी पिक्चर रहता है, यहाँ लगता है तो वहाँ लगता है, प्रभात पे तो। अच्छा, देखथव आप मन? लेकिन इसको ना हम पहले बार जाने कि फ्री में हो रहा है, तो आज आ गए हैं। हाँ, बढ़िया करे हो, कम से कम आए तो हो दादा यहाँ पे। चला भैया मन सो जानथन। भैया, कैसे होगा आप मन का? बढ़िया है भैया। का साग खास आज? आज हम लोग खाए हैं आलू और भाटा और दाल। हाँ, दादा रे, मैं हा तो अभी पूड़ी और चना खा के आता हूँ, वो तो नाश्ता है, वो दूध भात है। सवाल ये है कि हमारे छत्तीसगढ़ में बहुत झन मन कंफ्यूज है, सुपरस्टार आखिर कौन है? नवा नवा हीरो हीरोइन आथे, ओ मन के मान ले एको ठन गाना हिट हो गे या पिक्चर हिट हो गे, तो अपन आप ला सुपरस्टार समझे ल धर लेथे। हाँ, हाँ। तो मोर सवाल है मोर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन से कि छत्तीसगढ़ में आखिर सुपरस्टार कौन है? पुराना कलाकार जे मन सन 2000 से मेहनत करत आथे, नवा कलाकार जे मन अभी अभी सोशल मीडिया से वायरल होथे? पुराना कलाकार अब सुपरस्टार है भैया। हाँ, मेरे समझ से। हाँ। पुराना कलाकार। हाँ। आप मन के राय है। हाँ, हाँ। जी भैया, कल आप मन ला भेंटे रहेन, सुरता है? हाँ, सुरता है ना। संगवारी हो, देखे रहा भैया ला, दोबारा पिक्चर देखे आहे लाइन में लग के। बहुत दिलदार वाला भैया हस भैया, तोर से बात करें, अच्छा लगिस। हाँ, अच्छा लगिस। कल तो आप मन बता रहे हो अपन पसंदीदा यूट्यूबर ला। आज बताओ, छत्तीसगढ़ के सुपरस्टार आखिर कौन है? पब्लिक, फिल्म के कहानी? कहानी अच्छा रही, किरदार कोई भी रही, कहानी अच्छा रही, पब्लिक आही, तो पब्लिक ही सुपरस्टार होही ना। कहानी बढ़िया रही, पिक्चर चलही। अच्छा। तो पब्लिक ज़्यादा भीड़ रही पब्लिक के, तो पब्लिक ही सुपरस्टार रही। पब्लिक नहीं आही तो कहाँ, पिक्चर अच्छा नहीं रही तो पब्लिक कहाँ से आही? पब्लिक ही सुपरस्टार हाँ, पब्लिक ही सुपरस्टार। जी संगवारी हो, पब्लिक ही सुपरस्टार है। जी बाबा, तोर चेहरा के स्माइल बतात हे, खाना नहीं खाए हस। खाना खा के आ गया हूँ मैं, पर अब आप जो पूछ रहे हो, हाँ। पुराना में से तो मेरे को अब नाम तो उतना नहीं है मालूम है। गौरी नगर का जो कलाकार था ना, जो छत्तीसगढ़ी में, वो थोड़ा मेरे को ठीक लगा बस। अतका दिन में एके झन बढ़िया लागिस? ये एक झो लगा, क्योंकि मैं देखता नहीं ना, मतलब टाकीज के पिक्चर बहुत कम देखता हूँ, इसलिए मेरे को उसके बारे में नहीं मालूम। अच्छा। ठीक है, मेरे को उसी को लगा, इसीलिए मैं देखने आया कि मेरे को कैसा लगा। अच्छा, एक छोटे कन सवाल, छत्तीसगढ़ के ऐसे कौन से हीरो हीरोइन है जेला आप मन जानथव नाम ला? छत्तीसगढ़ में तो हीरो में सर, वो क्या बताऊँ कि अब मालूम नहीं। उतना मेरे को अब नहीं मालूम भैया। ऐसे? जी। चलो ठीक। गमछा वाले भैया, जय जोहार। जय छत्तीसगढ़। हाथ में प्रॉब्लम है, फिर भी सिनेमा हॉल आए हस, बहुत बहुत धन्यवाद ओकर बर। जी। आप ला 1000 ले ज़्यादा पब्लिक देखत हे, तो थोड़ा सोच के बोलू, हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी भाई बहनी मन सब देखत हे, आखिर सुपरस्टार कौन है, सब कंफ्यूज है। नया कलाकार, पुराना कलाकार? अभी तक तो मोला तो अमलेश भैया ही ठीक लगिस। जी। कुछ वजह? कुछ वजह नहीं है। कॉमेडी बहुत अच्छा लगता है उनका। अच्छा। हाँ, पहला हीरो तो अनुज भैया था। हाँ। अनुज भैया। अनुज शर्मा ना? हाँ, अनुज शर्मा। हाँ, वो पहला हीरो था छत्तीसगढ़ का। अच्छा। और सबसे सुपरस्टार वही हुआ था। लेकिन वो आजकल छोड़ दिया उसने, नेतागिरी में चला गया। लेकिन बढ़िया था। बाकी हीरो के बारे में तो इतना ख्याल नहीं है। हाँ। लेकिन सर, अभी जो नया नया पिक्चर आथे, हर हफ्ता रिलीज होथे, डायरेक्टर प्रोड्यूसर मन भी बोलथे, आप मन फिल्म ले सपोर्ट नहीं करव कहिके। टाइम नहीं मिले का, का करबो हमन ला, काम धंधा वाले मन हा। हाँ। अब छत्तीसगढ़ी फिल्म मत देखे बर तो आता, ये दे आए हन हमन, है नहीं? बाकी का है, बाकी टाइम में टाइम नहीं मिले। अब कौन कलाकार का का नाम है, का है, नहीं है, इतना मालूम नहीं होता। भुला जाथन का दे। भुला जाथन हमन। यानी कि कहे के मतलब है, एक अच्छा फिल्म ह जब आथे और लगातार सिनेमा हॉल में रिलीज होत रथे, तो जनता मन भी कंफ्यूज हो जाथे भाई। और हमर छत्तीसगढ़ के भाई बहनी मन, बोरे बासी खवैया आदमी, तो महीना में एक आध बार समय मिलथे, कैसे गा? हाँ गा। नहीं? एक आध बार मिलथे देखे बर। अब वो आज देखे, जैसे कि अभी आए हैं ना हमन देखे बर, ऐसने टाइम मिलथे तो आ जाता ना हमन। हाँ। हैं? यही तो सपोर्ट है का देगा? हाँ, तो सपोर्ट तो करबो ना भैया, अभी फिल्म देखबो, अगर पसंद आही तो हमन तारीफ करबो। हाँ, और नहीं आही तो गलती निकालबो। हाँ, वो का? नहीं, जरूरी है, आप मन गलती निकाला हो, आप मन के हक है। हाँ, तो भाई, ये गलती करी तो गलती है कहबो, अच्छा है तो अच्छा कहबो, है ना? बाबा, तैं डोकरी दाई ल छोड़ के कहाँ हस? तुम्हर मन के दर्शन करे। हमर मन के दर्शन करे होगे, बड़े लागिस। बढ़िया है। जी, आप मन के कदम पड़े है श्याम टाकीज रायपुर में, बहुत अच्छा बात है। छत्तीसगढ़ के संस्कृति के साथ आप मन कल्चर ला आगे बढ़ात हो। फ्री के टिकट हो चाहे पैसा के टिकट हो, लेकिन सवाल ये है, छत्तीसगढ़ के जनता मन कंफ्यूज है। मोर एके ठन सवाल है आज, सुपरस्टार कौन है आखिर छत्तीसगढ़ में? थोड़ा सुपरस्टार। हाँ बाबा। ये अपन सबसे सुपरस्टार में एक अनुज शर्मा, दूसरा करण खान। अच्छा, अनुज शर्मा, करण खान। बस, ओनली फॉर टू मी। अभी जो नया नया पिक्चर आथे, ओमा नया नया हीरो आथे। हीरो हीरोइन को मेरे को उतना आइडिया नहीं है ना। अब नया नया कोई दाढ़ी बना रहे हैं तो कोई और कुछ है, कोई कुछ और कर रहा है, उसका उनके उसमें आइडिया नहीं। अब नया नया हीरो हीरोइन पर आप पिक्चर बना रहे हो, ठीक है, मान रहा हूँ, कभी मेरे को ले लिए, कभी इसको ले लिए, कभी उसको ले लिए, कभी इसको ले लिए, अब आदमी पहचानेगा कैसे? हाँ, ये पॉइंट वाली बात बोले हो। 100 बात की एक बात, 100%। अब रही सवाल मतलब ये एक आदमी जो अच्छा कलाकार है मान लो, उनको लो, ऐसा कहना है। अच्छा। संगवारी हो, ऑडियंस के भी कहना है, देख लेवा भाई, लगातार अगर आप मन रिलीज करहू तो यहाँ पे नया नया हीरो हीरोइन ला पहचानना मुश्किल हो जाथे, जेकर वजह से सपोर्ट करना मुश्किल हो जाथे। मुश्किल हो गया। हाँ। चाहे वो अच्छा करे या बुरा करे, जो भी XYZ, anyway, ऐसा है। एनीवे कहाथे, मतलब समझ जावा, हाँ, इंग्लिश ला हमन नहीं जानन। अउ कोन हे बाबा, भैया, आप मन से सवाल हे गा छोटा कन, पूछव? पूछो। का साग खास? मैं दाल भात। दाल भात। छत्तीसगढ़ के सरकार ह संस्कृति ला बढ़ाए बर जी जान लगा देथे। हमू मन अपन संस्कृति राज्य ला आगे बढ़ाए बर धरना प्रदर्शन करथन, सोशल मीडिया में आके वीडियो बनाथन, लेकिन छत्तीसगढ़ के मन कंफ्यूज हे, हमर दाई दीदी भाई बहिनी मन, आखिर असली सुपरस्टार कोन हे? फिल्म के कहानी पब्लिक, नया कलाकार, पुराना कलाकार? सबसे बेस्ट तो पुराना कलाकार ही है। पुराना कलाकार सुपरस्टार। सुपरस्टार। लेकिन अभी 5 साल म पूरा सोशल मीडिया म वायरल होके लाखों मिलियन तक पहुंच जाथे, ओमन भी नया सुपरस्टार बन जाथे। वो तो है, लेकिन जो पुराना कलाकार है, वो पुराना कलाकार ही है। अच्छा, पुराना कलाकार। तो जनता मन के कहना है पुराना कलाकार, अउ ती बार देखथन बैठे हे, आवे दाई, मोर दाई, पाँव परत हों, कैसे हस? बने, हाँ। गर्मी के दिन म 12 तारीख के पहुंचे श्याम टाकीज। हाँ। का साग खास? का साग? मसूर, भांटा। दाई, हाँ। कै ठन छत्तीसगढ़ी पिक्चर अभी तक देखे हस तोर जानत भर मा? जानत भर मा? जानत भर मा अब चार पाँच ठन देख डरे हूँ। चार पाँच ठन? हाँ। दुरुग में लग रही था। हाँ। त देखे हो संगवारी हो, हमन सीधा जनता सो सवाल पूछे हन, आखिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के असली सुपरस्टार कोन हे? कोनो कथे पुराना कलाकार, कोनो कथे नया कलाकार, और कतको झन मन कथे फिल्म के कहानी। लेकिन अगर मैं ह सच बोलहूँ ना संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के असली सुपरस्टार कोई एक आदमी नो है, असली सुपरस्टार हे जनता। काबर? जनता चाहे तो नया कलाकार ला भी सुपरस्टार बना देथे, और जनता चाहे तो सबसे बड़े कलाकार के भी फिल्म ला नहीं चलन दय। और एक बात और संगवारी हो, अगर फिल्म के कहानी मजबूत होही तो कलाकार खुद ब खुद सुपरस्टार बन जाही। एकरे ले मोर हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े सुपरस्टार जनता और अच्छा कहानी हे। बाकी कलाकार तो वो कहानी ला निभाने वाला कलाकार हे। आप मन के काय राय हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। आखिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के असली सुपरस्टार कोन हे?